करम ठोक खेती करे, के हळ भागे के बळद मरे, के हळ भागे के बळद मरे। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आज री अपनी जो कहानी है, वा कहानी है एक गरीब किसान और एक बैल री। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो, लिवड़ो करजो, चाहे सात जन्म लेवणा पड़ जावे, लेकिन वो कर्जो तो सुकावणो ही पड़ी। कर्जो मांगते आलो के लोठो वे, अगर उणने नी देवो, लेकिन जन्म दूसरो लेन भी कर्जो सुकावणो पड़ जावे। एक गांव रे मों एक किसान हो, जो आपरे कने 100 बीघा रो खेत हो, लेकिन आप हूँ इतनी अवेरीज थी, घणी खेती अवेरीज थी कोनी, यानी घणी खेती आप कर नी सके। आज तो देखो टेक्निकल जमानो है, ट्रैक्टर लारे खेती कर ले, कई मशीनरियां आयगी। पुरानी टाइम रे मों खेती करता बळदों माथे, 2 रुपया कने जेब रे मों वेता, वे खेती करता ऊंटों माथे। अब किसान रे कने एक बळदों री जोड़ी, उण बळदों रे जोड़ी ऊं किसान खेती करे। देखो, माथे 50 डिग्री तावड़ो पड़तो वे और शहरों में लोग एसी रे मों कूलर लगावड़ा न सूता वे, बारे गळो तक नी काढे, क्योंकि लू घणी बाजे, काळा पड़ जावे। और किसान उण 50 डिग्री तावड़े रे मों खेत रे मों हूड़ करे और हूड़ टाळी करन इंद्र भगवान री मेहरबानी वे जदी खेती करे। खेती वा पाके या नी पाके, उण बात री कोई पकावट नी, उण बात री कोई गारंटी नी। अगर खेत नी पाके तो वा खेती कियोड़ी मेहनत सब अड़प जाती रहे। बीज धरती रे मों वायो, वो बीज जातो रहे, कईं हाथ नी आवे। फिर भी किसान हिम्मत कर और वा खेती करे, खेती कर और आपरे घरे जरूरत वे वो अनाज घरे राखे, बाकी मंडियों में ले जान बेचे। उणने बाद में सब लोग उण अनाज ने खरीदे और आपरो गुजारो चलावे। किसान अन्नदाता है और किसान हूँ ज आ खेती प्रारंभ है। अब किसान उण बळदों खेती करे, किसान रा करम मोळा, वो कह्यो है नी, करम ठोक खेती करे न के हळ भागे के बळद मरे। के तो हळ भाग जावे और के पसे बळद मर जावे। जोड़ी दो बळदों री वे और वो जोड़ी सवा हळ हाले नी। जोड़ी रो एक बळद हळ में हालतो हालतो भगवान इंद्र री मेहरबानी हुई और धरती बीज मांगती, उण समय में हूड़ बीजो करन किसान हळ जोत्या। हालतो हालतो कोई कारणवश किसान रो एक बैल हेठो पड़ जावे और वो खत्म हो जावे। अब वो बैल खत्म हो जावे उण टाइम रे मों अब दो बळदों रो हळ एक बळद हूँ तो हाले नी, दो बळदों री जरूरत रे। और अब किसान दूसरो बळद लावे तो ही लावे कठूं। अब अठी अठी सेठ साहूकार कने गया, 2 रुपया उधारा ओसीणा लाया, ब्याज हूँ पैसा लाया, ब्याज हाथे। कह्यो भाई मैं लाटा ले हूँ, खड़ा ले हूँ, उण टेम रे मों आपरा पैसा मैं पासा चुका देऊँ। और आपरो जको भी व्यवहार हूँ ब्याज होई, ब्याज सहित मैं आपरा पैसा वापस लौटाऊँ और मने पैसों री सख्त जरूरत है, आप पैसा दो। तो साहूकार ब्याज हाथे पैसा दिया, पैसा ले जा अन कोई भाई कनूं जान बळद खरीदियो। बळद ने अड़ने तो भी नी हूके, उण बळद ने लान उण हळ मांयने जोत्यो। अब वो बळद एक ऊमरो उण कढायो और वो मोल लायोड़ो बळद हालतो हालतो हेठो बह गयो। उण बळद रे मों लक्खण फोरा हा, अगर हाथे हाले जके रा लक्खण लिया वेता तो वो कदे ही नी बैठतो, लेकिन वो पहला वही ठेठ हूं उणरा लक्खण मोळा हा, हालतो हालतो हेठो बह गयो। अब किसान उणने खड़ो करने री कोशिश करे, बैठो करने री कोशिश करे, प्रयास करे, लेकिन वो बळद बैठो होण तो कोई नाम ही नी ले, तुच्छ मुच्छ नी वे। और देखो, बळद हेठो बह जावे जणो बूढ़िया कांई करता कि 2-1 मीटर लंबी लकड़ी लेता और उण लकड़ी की देखो कई एड़ा काला काला, मतलब, मोटा मोटा यूं भमरा वे जो बणावता, बणान जो बळद ने डरावता, भाई डरतो बळद करो ही बैठो हो जावे तो कांई ठा। लेकिन वो बळद बैठो नी वे, किसान कह कह बुसकार बुसकार थाक गयो। किसान देख्यो भाई अण बळद रे कांई दूखतो वे तो इलाज करो। किसान उण बळद री दुर्दशा देख और उणने कई तरह रा देसी औखद किया। बळद बड़े आराम वे औखद ले ले, सारो घणो ही सरे, पाणी घणो ही पिए, लेकिन हळ में नी बहे, बैठो नी वे। किसान थोड़ो भाई ठोक्यो ही हो उणने, तड़ियों ही ठोकी, लेकिन वो बळद तो बैठो वे ही नी। अब देखो किसान थाको, थाक न बोलो बोलो बैठो, माथे रे हाथ देन, हमें करे कांई? बळद नी हाले जणो खेती क्यों करे? इण बळद ने लायो, पइया उधारा ला, ब्याजीणा पइया ला, बळद लायो, ओ बळद ही हाले नी, केड़ो बदलो हाजियो है। ज्यों ही ओ विचार करता उण टेम रे मों भगवान शिव रा भगत एक महात्मा उठे पधारिया और महात्मा उठे आन उण किसान ने कह्यो, भाई, अण बळद ने क्यों परेशान करे? कह्यो, महात्मा, मैं परेशान नी करूं, म्हारे घणो काम नी है, मैं 2-3 दिन सलाऊं, अने बाद में मैं 12 महीना बैठे बैठे ने मैं खड़ाऊं। 3 दिन म्हारे हळ में हालणो, बतो नी हालणो। इनो बळद बैठो ही नी वे। म्हारे जको पहला बळद हो ने जोड़ी रो, वो बळद तो खत्म हो गयो है। मैं रुपया ब्याजीणा लान बळद ने लायो, एन वो बळद हाले नी जणो मैं करूं कांई? मैं थाकोड़ो हूं, म्हारा बच्चा भूख मर जाई, म्हारो आ जो घर री आजीविका सलावण वास्ते आ खेती ज है, म्हारो हेत अण खेत रे मों है। म्हारे कने न तो कोई बीजो धंधो है, न मैं बीजो कोई काम कर सकूं, न मैं कठी बारे मजूरी मेहनत करने जा सकूं। इण वास्ते आ खेती अगर मैं नी करूं तो मैं म्हारो परिवार रो गुजारो कीकर सलाऊं, म्हारे परिवार ने मैं कीकर सलाऊं, और इण वास्ते मैं होस करूं बैठो बैठो, बाकी तो कांई करूं। शिव भक्त आंख्यां बंद करी, आपरे तपस्या रे बल हूं ध्यान लगायो। ध्यान लगा उण किसान ने कह्यो, भाई, अण बळद ने कूट मती, और मैं अण बळद ने कह दूं, थारे हालण हुरू हो जाई। अब शिव भक्त जान बळद रे कान रे मों कांई ठा कांई कह्यो, आपे तो कने हा नी। के ज्यों ही बे आगा आया, एन बळद झट दे तोणी बैठो गयो। बळद झट दे तोणी बैठो होयो, किसान जा बळद ने हाथ घाल्यो और उण हळ मों जोत्यो, हळ मों हालणो हुरू हो गयो। किसान उण महात्मा ने कह्यो, हे महात्मा, थोड़ी जेज आप ठहरो खन, एक दो ऊमरो काढण दो, मने ठा पड़ जावे ओ बळद कितीक जेज हाले। अब शिव भक्त महात्मा कह्यो किसान ने, भाई देख, जाणूं तो थारे बळद हमें रुके नी, आ खेती पूरी करा देई। और भले देखो, केवड़े री कनी असर नी है तो पछे हलावणो तो क्यों हारे। 1-2 घंटा उठे महात्मा ठहरिया न बळद तो दबीड़ करतो हाले। उण टेम रे मों किसान जान महात्मा रा पग पकड़िया, हे महात्मा, आप तो भला पधारिया, म्हारे घरे हालो, अंजल पाणी करो। मैं गरीब आदमी हूं, म्हारी झोंपड़ी पावन करो, पगलिया करो, लेकिन मैं आपने एक बात पूछूं। महात्मा कह्यो, पूछ लो। म्हारी बात आ है, आप इण बळद रे कान रे मों कांई कह्यो, बो मंत्र मने को। एड़ो मंत्र आप कने केड़ो मंत्र है, किसो मंत्र है? जो बळद ने कोन में केती बळद हालण ढूक गयो, ओ मंत्र आप मने हिका दो। गांव रे मो कोई भी मिनख रे एड़ो कोई काम पड़ जाई, बळद नी हाली, तो मैं वो मंत्र काम में लेऊं और बळद हालण ढूक जाई। महात्मा कह्यो, रे किसान, क्यों गेलायो करे? म्हारे कने कोई मंत्र नहीं है भाई, कोई तरह रो मंत्र म्हारे कने नहीं है। मैं तो यूं ही कोन में थोड़ो कईं कह दियो अन बळद बैठो वे गयो। किसान ने कह्यो, किसान आ बात हुणी, महात्मा रा पग झलिया, महात्मा मने बात नी करो तो मने नेसो नी वे मन में, मने बात करो तो मने मन में नेसो वे और मने ही ठा पड़े कि वाकई में ही बळदों रो इलाज ओ है। अब महात्मा उण किसान ने कह्यो, भाई देख, थे नी रहीजे तो मैं तने बात कर लूं। और मैंने पिछले जन्म री कमाई याद अड़ाई। कौन? शिव भक्त महात्मा उण किसान ने कह्यो, पिछले जन्म री मैं कमाई याद अड़ाई, मैं भगवान शिव रे प्रताप हूँ लारले भव री किणी कमाई फोरी कियोड़ी वे, हकरी कियोड़ी वे तो मैं पढ़ सकूं। किसान के, महात्मा मने बात हुणावो। आप इने कईं कह्यो और इने कईं फोरी कमाई कियोड़ी जको मारे इने हले मो हाले, मैं इने दुख दूं। अगर मैं हमें फोरी कमाई करूं तो आने वाले जन्म में मैं कितो दुखियारो वे जाऊं। शिव भक्त कह्यो, देख किसान, आप कोई दुखी नी हो, क्योंकि आप खेती कर पराये रो पेट भरो। इन वास्ते आप तो एक अन्नदाता हो, आप पालन करो लोगों रो, आपने कोई पाप नहीं है। आप खेती करने वास्ते दुनिया बळद रो उपयोग करे और बळद खेती में हाल जावे, पसे हागी वा खेती बळद ने ही सारो हो, तो बिण में तो कईं पाप नहीं है। लेकिन बात बतावणी पड़ी, किसान कह्यो। अब देखो, महात्मा उण किसान ने बात सुणावे। देख भाई किसान, पूर्व जन्म रे मो, अणु पहल के जन्म रे मो थू एक किसान हो। और देख भाई, हमें तो थारे कने कितनी जागीरी है, जमीन है, इन बात रो मने पतो नहीं है, पण पिछले जन्म रो मैं तने बताऊं, थारे कने 12 बीघा रो खेत हो और थारे एक बेटी ही। खेती करतो, थारे खेती गांव रे मो सबऊं बढ़िया पाकती, गांव रे मो सबऊं अच्छी खेती थारे पाकती, क्योंकि थारो हेत खेत रे मो बहुत ज्यादा हो इन वास्ते। और थारो एक नेम हो कि थारे जो कमाई होती, उण कमाई रो कुछ हिस्सो एक मंदिर हो, मंदिर रे मो पुजारी बैठता, उण पुजारी रे कने आप जमा करावता। अब किसान उठे मंदिर में जमा करावता, मंदिर में पुजारी कुण हा? ओईज बळद। जको हमें तो बळद रे जमारे है, अणु पूर्व जन्म रे मो एक मंदिर रे मो पुजारी रूप में हा। और पुजारी ने कह्यो, देख भाई, मैं आप कने पैसा जमा कराऊं, ज्यों ही मारी बेटी बड़ी हो जाई, मारी बेटी रो ब्याव करनो मैं प्रारंभ करूं। और उण दिन मैं आप कनूं पैसा मांगूं कि भाई मारी बेटी रो ब्याव करूं। इन वास्ते पैसा मैं आपने दूं। अब शिव भक्त उण किसान ने किसान री पूर्व जन्म री बात सुणावे। तो किसान जा जा है पैसा उण पुजारी ने देबो करिया। गांव रे लोगों ने इन बात रो कोई पतो नहीं हो। गांव रे लोगों इन बात ने कदी ध्यान नहीं दियो। आ बात किसान, यानी थू पूर्व जन्म में किसान हो, किसान और उण पुजारी ने ही ठा हो, तीजे मिनख ने ठा नहीं हो। ज्यों ही किसान री लड़की 18-19 साल री वे जावे और घर रे में ब्याव प्रारंभ कियो, ब्याव पड़ायो और पैसों री जरूरत ही। पुजारी कने जान हाथ जोड़ प्रणाम किया और कह्यो, पुजारी जी, वे मारा पैसा मने पासा दे दो, मैं मारी पुत्री रो ब्याव करूं। और पुजारी भड़क गया। पुजारी कह्यो, केड़ा पैसा, केणना पैसा, पैसा कुण दिया और मारे कने पैसा कठूं आया? कह्यो, पुजारी जी, इयों कईं करो, मैं आपने पैसा दिया, हर साल खेती करूं, उणे मो मारे घरे जरूरत वे जको अनाज घर राखूं और बेचन पैसा तो मैं आपने लान दे दिया, आप मारा पैसा मने पासा दो। और पुजारी नट गया कि मारे कने कोई पैसा नहीं आपरा। पुजारी जिंदगी रे मो कदी मेहनत नहीं करी, आप हाथ पग फोरन कदी नहीं मेहनत करी और बैठो बैठो मिनखों रे कमायोड़ो खायो। और आपरा पैसा है जको उण किसान रा राख दिया। किसान रा पैसा राख लिया और पुजारी जी तो होकरिया ही नी, गांव रे में बात करी, गांव रे लोगों आ ईज बात करी कि थारे कने पैसा हो, तू पुजारी ने क्यों देत? थारे अड़ोसी पड़ोसी ने देत, बोने ठा पड़त इण कने पैसा है। और पुजारी माथे झूठो आरोप लगाओ। जद किसान मन में होच्यो, हे परमात्मा, हे ईश्वर, मैं झूठो किण माथे ही दागो नी दूं, मैं झूठी सोरी नी दूं, म्हारा पैसा पुजारी जी कने है और दिराओ। लेकिन कोई पक्ष में नी बोले तो पैसा लेणा हारे कोनी। वे पैसा पुजारी खाई गया और वे पुजारी इण जन्म रे में बळद बण्या और बळद बणनो पड़्यो। आज देखो, फोगट रो खादोड़ो हो, कदी हाथों मेहनत कियोड़ी नी, आज बळद बण्या तो ये अठे बोला बोला फोगट रो खावणो बैठा। जद मैं कोन में जान कह्यो कि आपरो कर्जो, आपरो ऋण, आपरे माथला पया ब्याज सही चुकावणा पड़ी। पिछले जन्म री बात याद आई, जणो इण बळद ने पिछले जन्म री बात याद आयगी। और बळद ने मैं आ ई कह्यो, राजी राजी चुकाओ तो आ बेळा है, नी तो अणी किसान कूटी हड़ पड़े माथे और पसे ही चुकावणा तो पैसा पड़ी, पसे ही चुकावता वो तो हमें चुका दो, हमें हड़ को पड़े नी, कर्जो तो चुकावणो ही पड़ी, कर्जो चुकाए बगैर तो हजे कोनी। अब देखो, जद आ बात शिव भक्त उण किसान ने बात करी, किसान कह्यो बिल्कुल। जद महात्मा कह्यो किसान ने, मैं आ ईज बात करी कि भाई थारो कर्जो है, मांगता पैसा थने चुकावणा पड़ी। पिछले जन्म रे मो बैठे बैठे खायो और किसान रो कर्जो थारे माथे है। इण वास्ते ओ बळद रो जमारो मिल्यो, अगर हमके ओ कर्जो नी चुकायो तो अणु बळदू ही बीजी जूण मिलेला, पछे जिंदगी भर दुख देखणो पड़ी। आज तो बळद री जूण होरी है और थोड़ा दिन ही खेती में हालणो है, पछे बैठा बैठा सवरो किसान होरा घणा ही सारी। थारा पैसा दे थने, थारी कीमत कर बळद खरीदन लायो, आज तू हाले नी। और कूटीजे क्यों, क्यों मोर भंगावे? वो कर्जो है, चुका दे कनी। आ बात मैं बळद ने करी, बाकी कोई बात नी करी। किसान मन में होस्यो, पूर्वले जन्म रो कर्जो भी चुकावणो पड़े कांई? महात्मा कहे, चुकावणो पड़े। 1 रुपयो ही अगर किणो राख्यो है दबान, 1 रुपयो ही बेहक रो घर में राख दियो, वो रुपयो दूसरे जन्म रे मो किणी भी रूप में जन्म ले, एन वो पैसो पासो चुकावणो पड़े। आ जरूरी है। और पैसा नी चुकावला तो जन्म जन्मांतर तक फोड़ा भुगतोला, दुख देखोला, एड़ी खोटी खोटी जूणो मिलेला और संसारिक सुख रो कोई आनंद नी आवेला। नहीं तो किणो ही कर्जो लियोड़ो वे, इण जन्म रो वे, इण जन्म रे मोय देवणे री कोशिश करणी। अब किसान आ बात हुणी और महात्मा रा चरण स्पर्श किया। महात्मा ने घणा घणा धन्यवाद दिया, हे महात्मा, आप अगर अठे आज नी आया वेता तो म्हारी खेती आ इयां ही रह जाती। आप बळद ने ओ पूर्व जन्म याद नी अणावो और म्हारो पूर्व जन्म मने नी को, तो मने इण बात रो कऊं ठा। मैं भी तो हमें अणु आगे अच्छा कर्म करूं, शुभ कर्म करूं, तो आने वाले जन्म रे मो मने कदी दुख नी देखणो पड़े। और महात्मा आपरे रस्ते गया परा, किसान आपरी खेती करी, खेती कर उण दिन हूं किसान आपरे बळदों रो सम्मान करण ढूक गया और बळद किसान रे कहणे में हालण ढूक गया। और बड़े प्रेम रे हाथे किसान खेती करी और खेती करन आपरी जमीन उपजाऊ बणाई। जमीन रे मां पड़ोसी हूं हलो धोन होयो, अनाज पाको और खूब अच्छा पैसा कमा लिया और खाया पिया आनंद किया। उम्मीद करूं आपने वीडियो पसंद आयो वेला। वीडियो पसंद आयो, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, हर रोज आपरी सेवा रे मो अच्छे हूं अच्छा वीडियो लाने री कोशिश करूं। आप आपरो प्यार, स्नेह, आपरो आशीर्वाद यूं ही देता रहिजो। पासा मिलोला अगले दिन शाम 8 बजते ही। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। तो दोस्तों, आज रा कुछ ताजा कमेंट है, वे वासर आपरे हमें सुणावां। और आज रो जको पहलो कमेंट है, सिंगर गोविंद राम मेघवाल दईवा। तो वे रामा सामा देवे, तो आपने गोविंद जी बहुत बहुत राम राम सा। और आगे है प्रजापति म्यूजिक स्टूडियो, हर हर महादेव। और आगलो जको कमेंट है भरत कुमार जी, तो जय हो, तो भरत जी आपरी भी बहुत बहुत जय हो। आगलो जको कमेंट है जितेंद्र जी दर्जी बेरू, और वे भी रामा सामा देवे, तो जितेंद्र जी आपने हरिओम, जय महादेव जी री सा। आगलो जको कमेंट है नाग सिंह जी राठौड़ कारटिया, नाग सिंह जी आपने जय माता जी री, हरिओम। आगे जो कमेंट है दुर्गाराम जी बाबूराम जी प्रजापत, हरिओम सा। आगे कमेंट आयो है रूपाराम जी, रूपाराम जी लिखे है रूपाराम देवासी गांव केरू। तो रूपाराम जी आपने भी रामा सामा। आगलो जको कमेंट है पुखराज जी, और उणो आगे कमेंट आयो है रावताराम जी देवासी, पप्पूराम जी और बेसराराम जी दांतीवास। लिखे है, मैं आपका छोटा भाई अशोक कालमा दांतीवास। तो आपने भी घणा मान हूँ राम राम सा। आगलो जको कमेंट है वो है राजू राम जी बिश्नोई। तो राजू राम जी आपने घणे मान हूँ राम राम। आगलो कमेंट है लाला राम जी सुमरा धनाऊ, रामा सामा देवे, तो आपने घणे मान हूँ राम राम। और आगलो जको कमेंट है जबरा राम जी, जबरा राम जी हरिओम। आगे ओमाराम जी, लक्ष्मण जी और लक्ष्मण जी रामा सामा देवे, तो आपने राम राम सा। और आगे है रेखा मांगीलाल जी बिश्नोई, तो आपने घणे मान हूँ राम राम साधुवाद। आगलो जको कमेंट है रावताराम जी देवासी गांव लाखणी हूँ, तो रावताराम जी आपने राम राम सा। आगे जको कमेंट है सोनी सांवला जी, तो लिखे है आप बैठा हूँ ना रे ना रे, दरवाजे पर हाँ किया उल्टा। अब कांई लिखियो समझ में तो नी आयो, लेकिन राम राम सा। आगे है हीर सिंह जी पंवार, हीर सिंह जी आपने घणे मान हूँ हरिओम। कानाराम जी पुरोहित बेंगलुरु से देख रहे हैं, तो कान जी आपने जय रघुनाथ जी री सा। दिनेश जी पुरोहित, दिनेश जी आपने जय रघुनाथ जी री। आगे है विक्रम सिंह जी राठौड़, विक्रम सिंह जी हरिओम सा। टी आर पूनिया ठाकरो जी, ठाकरो जी राम राम सा। आगे हरिराम जी। और आगलो जको कमेंट है वो कमेंट है प्रेम कुमार सोलंकी, प्रेम जी राम राम सा। मोहनलाल जी होथी गांव, मोहनलाल जी आपने राम राम सा। आगलो जको कमेंट है प्रताप जी और सतीश जांगिड़, डालूराम जी, रूपाराम जी, भागीरथ जी और इणो आगे कमेंट आयोड़ो है वो मालाराम जी देवासी और रोहित फुलवारिया लिखे नाइस, आपने राम राम सा। आगलो जको कमेंट है कन्हैयालाल जी सोनी, बद्दाराम जी गुजर और उणो आगे कमेंट है 11 मेघवंशी कॉमेडियन और बालोतरा, तो 11 जी आपने राम राम सा। आगलो जको कमेंट है पदम सिंह जी, पदम सिंह जी जय माता जी री सा। आगे लिखे है किशोर देवासी, जय पाबू जी राठौड़ की, तो जय पाबू जी राठौड़ री। और आगे है जसवंत सिंह राजपुरोहित, जसवंत सिंह जी आपने बहुत बहुत साधुवाद। आगलो जको कमेंट है वो कमेंट है लक्ष्मण जी पटेल और सी आर सोनी। तो आप सब भाई सैणों ने घणे मान हूँ तहे दिल हूँ साधुवाद। आप इण चैनल रे हाथे एड़ा एड़ा अच्छा अच्छा कमेंट करता रहिजो। आपरो सहयोग, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो बनाए राखजो। पाछा मिलोला अगले दिन शाम रा 8 बजतो ही। जद तक आप सबने हरिओम, एक बार फेर हूँ जय महादेव जी री।